उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता स्वाहा ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे यमामृता स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां उर्वारुकमे वन्दनात् मृत्योर्मुक्षयमामृतात् स्वाहा ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनां मृत्योर्मुक्षयमामृता शिवपुट्टस्वामी नामधेयस्य मृत्योर्बालय बालय रोगान्नाशय नाशय आयुर्वर्धय वर्धय दीर्घायुष्मन्तं कुरु विश्वादेव प्रतनाभिष्य वरन्नपन्तान् विवाहे ज्योतिष्पद्ये चतरन्न आयुस्वाहा पूर्णावति महालक्ष्मी होमाख्यम कृष्य पूर्णावति होमाಗ್ತದೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಇಷ್ಟೊತ್ತು ನಾವು ಏನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಎಲ್ಲ ಹೋಮಗಳ ಪರಿಪೂರ್ಣ ಫಲಕ್ಕಾಗಿ ಹೋಮ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಜಾತವೇದದೆ ಸುನವಾಮ ಸೋಮಮರಾತಿ ಯಥಾ ಸನಪರ ಶತದಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ವಸಂತಂ ದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿಃ ತಾಮದ್ಯವರ್ಣಾಂ ಪುಷ್ಪಾಯಾನಾಮಂತಂತಗಂ ಹತಸ್ವಾಹುತಿ ಮುಕ್ತನಾಂಜಹೋತಿ ಸರ್ವಂ ಮೇ ಪೂರ್ಣಾಹುತಿಃ ಸರ್ವಮೇವಾಪ್ನೋತಿ ಅತೋರ್ಯಂ ವೈ ಪೂರ್ಣಾಹುತಿಃ ಅಸ್ಯಾಮೇವ ಪ್ರಸರಿಷ್ಯತೆ स्वाहा इदन्नमः समेतो मनसस्तमे भद्रं च मे श्रेयस्तमे वश्यस्तमे यशस्तमे भगस्तमे द्रविणन्तमे यन्तातमे सत्तातमे क्षेमस्तमे रुदिस्तमे विश्वन्तमे महस्तमे संवित्तमे ज्ञात्रञ्चमे सोष्टमे प्रसोष्टमे सीरञ्चमे लयस्तमे रतञ्चमे अमृतञ्चमे क्ष्मञ्चमे नामयस्तमे जीवातुश्चमे यञ्चमे सुगञ्चमे शयनञ्चमे सोषातमे सुधिरञ्चमे